संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों हिना निषाद अउ आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल हिना निषाद सीजी में। संगवारी हो, आज हमर ट्रेनिंग के मतलब कल रहिसे लास्ट दिन अउ आज हमन जावत हन घर अउ घर लौटते लौटते मतलब जाबो त तेकर सेती सब पूरा पैकिंग ह भी हो गे हे। ये देखो, पैकिंग हो गे अउ अभी मंदिर घूमबो, ओकर बाद जाबो। एती दीदी के मेकअप चलतेच हे। अउ संगवारी हो, चलो एक झन अउ हमर संगवारी से मिलथे जो सूरत में एक नंबर फनी कॉमेडी टाइप के ये दोस्ती, एला हमन दोस्ती के नाम से जानथन, अउ नाम का हरे एला यही बताही। सरोजनी खटकर। वाह, सरोजनी खटकर, देख ना कई हॉट लगत, ओ my God. वाह छोरी, क्या दर्द है तेरी आवाज में। खूब बेइज्जती है। जान ना, जान, कुछ बेइज्जती नो हे, नो कलेक्टर। का कलेक्टर? जाबो यार, घर जाना है, तोर हीरो नहीं है इसमें। ले रे, हिना बंद कर। इसको लाइक करो, सब्सक्राइब करो, सब करो। संगवारी हो, अब्बड़ दिन के आए रहे ट्रेनिंग में, 3-4 दिन हो गे। अउ इहाँ आए के बाद बहुत बढ़िया लगिस, अच्छा नवा नवा संगवारी भी मिलिस हवे। ये देखो, तुमन कौन गाँव के हरो? सबसे पहली का कथन? सबसे पहली जय जोहार। जय जोहार। ए हरे भोथीडीह के का नाम? जय जोहार संगवारी। नाम, नाम। नाम? मोर नाम? मोर नाम उमा साहू। हाँ, ए उमा साहू, भोथीडीह के होथे, हाँ। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है सरस्वती यादव अउ मैं हरों बोरसी के। बोरसी के, अउ ए दऊ। हाय, मैं सोरम से। सोरम? एहे सोरम? हाँ, का, एहे जानथस? का नाम है, का नाम है? बैजंती नाम है, का नाम है? छोटी गथे वाला। एहे जगमोहन निषाद हरे। हाँ। हाँ? हमर दाई के ओकर ए गाँव हरे, माँ गाँव। हमर माँ गाँव। ये मतलब आपस में तो संगवारी हो, ए हा हमर सगच हो गे, हमर दाई ह उंचे ला हे सोरम ले, त एला जानथो, अइसे की कथे ह। आओ ना रे, कतका देर हो गे। अच्छा लगत हे, पूरा हीरो हीरो लगत हे। संगवारी हो, अब हमन अउ संगवारी हो, अतरा कन बैग ला लादे हो, अउ ए मोर ले ज्यादा वजन होही, मैं तो बराबर 40 किलो के भी नहीं, अब ये जरूर होही 40 किलो के, आप देखो पूरा। अउ जाना है, अउ घर में सोना बस हवे, देखो, दू दिन ले सोए लागे, ओकर बाद, हाँ संगवारी हो, सुनो, हमर घर भी करना है, दे हैं, के तारीख है? 26, हाँ, 26 तारीख के हमर घर हरे सट्ठी, हमर चाचा के ओकर बेटा देखा होबो ना आप मन ला, छोटे से रिहिस हवे, ओकर हवे सट्ठी, त आप मन ला जतना झना देखत हो, ओमन ला झारा झारा नेवता। संगवारी हो, चलो मिलात हन हमर कराटा मास्टर, जो हमर हेड हरे, ओकर से मिलात हन। ये हरे हमर सर जी। सर जी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, आप मन के नाम? मोर नाम उपेंद्र प्रधान, महासमुंद जिला से। अउ सर, ये जो कराटा सिखात हन, ओमे का का लाभ मिल सकथे अउ सीखना चाहिए कि नहीं, वो आगे जाके सीखना चाहिए कि नहीं? बिल्कुल सीखना चाहिए सब ला। मार्शल आर्ट कराटे ऐसी चीज है जो खुद सीखे से अपन रक्षा तो खुद कर सकत हो। हाँ। लेकिन जरूरत पड़ही तो अपन दोस्त, पड़ोसी, कहीं भी जीवन में सेवा के अवसर मिलिस तो दूसरे के भी रक्षा कर सकत हो। और खेल के क्षेत्र में भी, मार्शल आर्ट के क्षेत्र में आगे बढ़ सकत हो, नौकरी भी लग सकत है, मेडल लगही तो पैसा भी मिलथे सरकार से। तो संगवारी हो, आप मन तो समझ गे हो कि सर ह का बोलना चाहत हे। अउ धन्यवाद सर, बताओ। तो संगवारी हो, हमर एक झन मैडम जावत हवे घर, देखो। मैं, हाँ, मोर बहुत सारा काम है, मैं सब काम में जाके घर जाना। ये देखो, स्टूडेंट मन भी जात हे। फिर से मेरे संगवारी हो, कितनी अच्छी दोस्त है। सूरत में इतना मस्ती करेन कि पूछो झन, है नहीं दीदी? तो मैडम फिर से स्टेट में, दुर्ग में बहुत मस्ती करूँगा, 4 से 6। हाँ। दुर्ग स्टेट में है। संगवारी हो, आए के टाइम एकदम खाली पीली आए रहे बन, अउ जाए के टाइम इतना हाउसफुल हो गे कि कोई पूरत घलो नहीं है। तो इसमें सुनोगे, देखो, एती आगे में भी इतना झन बैठे हे, पीछे में भी इतना। चित्रेखा, ये देखो तो एती ला। बहुत लोडिंग है यार, गाड़ी इतना महंगा आज के गर्मी। अरे मत बना, लाख ब्लॉक। बजरंग बली की जय, चंडी मैया की जय, मातरम जय। एक नंबर सुंदर नजारा संगवारी हो, देख सकथो। जेमन आसपास में आत होही ते पहाड़ में चघत होही या उहल कूदत होही। एक नंबर, काश महू इसने जंगल इलाका डहन आतों सेकंड बार। पहाड़ी पहाड़, देखो, देखो। संगवारी हो, आज जात हूँ माता के दर्शन करे ला ना। ये देखो मंदिर में, तो ओकर बर ले हूँ मैं ह नारियल, अउ अतना पूरा ऊपर ला चघा चघा थकासी आ गे अब्बड़ के। तोला कैसे फीलिंग होवत हे? 500 रनिंग करके आज तो लगा 500 मीटर ला। काली माता मंदिर, जय मैया। पीछे रहा, पीछे। दीदी। दीदी बना। हिना आ गया। हिना एक कर। आके। चल, चल। हो गई? अरे देख, ज्यादा मत घुसो ना। ज्यादा मत घुसो। संगवारी हो, बुचापाली मंदिर ल घूमे के बाद में, ओकर बाद हमन आ गए हन खल्लारी मंदिर में, देख सकते हो। खल्लारी मंदिर था सीढ़ी है एक से, अब एक से कतना दूर ले जाबो, ते पता नहीं कतना दूर ले जाबो ते। त चलो संगवारी हो, जाके घुमाथन आप मन। संगवारी हो, अभी तक के 80 से ऊपर, मतलब 90 तक के ही चघे हवन। अब इतना थकासी लागत हे, पता नहीं। हाँ, सब झन। गजानन, सुन तो। लइका धर के चघे बेचारा। ए दीदी, देखो, ये है, लइका धर के चघे। ये देख। संगवारी हो, वहाँ दे दिखत ना, ओ हरे भीम, मनखे सन दिखत हो। कथे कि एती ले ओती, कि एती ले ओती, इसने एके छलांग में कूदे कथे ओला। ये देखो, हाँ। संगवारी हो, पहुँच गए हमन ह 200 से ऊपर, 220, 220 तक चघ गए। 100 से पार, अउ कतना कन ऊपर जाबो। ओतिक नजारा देखो। ओतिक नजारा देखो। हे राम भगवान। पूरा मोर मेकअप धुल गे। अउ यहाँ दे बेचारा दे। हक्का गे पूरा। अउ स्पेशल पसीना चाही कि जानत रही, चार नैपकिन पकड़ के आए हैं। संगवारी हो, अब आ गए हन कने 632, 33, 34 में। मार डाला रे, हाय। या। भाई। सोनी के हालत ला देखो। संगवारी हो, पूरा यहाँ दे, पूरा पसीना चुचवा के दे। हाय, का करे के, का करे डरबे, तब बोल कैसे करबे। संगवारी हो, अब हमन पहुंच गए हैं करीबन पूरा मंदिर में पहुंचने वाला हन। 700 कतना है? 60, 62, 762 में आ गए हैं ना, थोड़ा ही दूर है। अरे आओ ना भाई, जल्दी आओ, कैसे कैसे कर दो तुम, बनाओ जल्दी आओ। संगवारी हो, देखो, एला पेड़ धकेल के लानते छे, अउ आते छे। संगवारी हो, हमन अतना मेहनत कर करके सीढ़िया चघे हन, अउ नंबर कतना है? 839, 839 नंबर में आ गए हन, अउ पहुंच ही गए हन खल्लारी माता के मंदिर। ये देखो। हाँ, शॉर्टकट वाले है ना। थकासी लागत का? है? थकासी लागत है, लेकिन का करबो? एकर बुरा हालत है भाई। बेचारा ये धर के लाए, तिहा लाए। अब चलो संगवारी हो, आप मन ला मिलाथन खल्लारी। खल्लारी में आए रहे ना, त माता से मिलवाथन। ये देखो, ये हरे खल्लारी मंदिर में खल्लारी माता। फिर का होइस, अबे मंदिर पहुँचे के बाद में थोड़ी ही देर थोड़ी ही देर बाद में वहाँ सेवा चालू होने वाला रहिस हवे, तेकर सेती हमन हमर पूरा टीम थोड़ा से सेवा गाए के भी कोशिश करे हवन, अउ ये हमर दाई मन गावत रहिस हवे ना, ओकरो भी मदद करे के कोशिश करे हवन। संगवारी हो, जतना सुकून सेवा गाए से मिलथे ना, ओतना सुकून कुछ भी गाना गाए से नहीं मिले। अउ मोला तो सेवा गाए से बहुत पसंद है। मैं कहीं भी सेवा चलत होथे ना, वहाँ जाके बैठ जात हूँ। संगवारी हो, अभी हमन बैठे रहे अपन सेवा में, सेवा चालू हो गए रहिस तेकर सेती, अउ अभी आवत हन ये गुफा में, जो एकदम पतला पतला रास्ता हवे ना, वही साइड से। हाँ, आना, आना, ये देखते तो जाते का? चलो। आना था। आ जा बेटा, आ जा बेटा। ये देखो, चलो हमार टीम पहुंचत है। जय माता दी। जय माता दी। जोर से बोलो। जय माता दी। चलो संगवारी हो, दंतेश्वरी माँ गुफा। अरे भाई। ए कोई अगवान, मोला डर लागथे। ते अगवान। अबे, कौन होता है? मोला कराटे के लगत। पेले लागी। सोनी ती अगवान। कदी कदी। आ गयो, आ गयो, आ। जय मैया। चल, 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 चल। बोलो दंतेश्वरी माई की जय। कहाँ है? जब उड़ा लगे सब। शेर हा बैठे है। जय राम। चल दादा, नहीं तो जिंदा हो जाइयो है। अब आ गए हमन हा डोंगा पथरा में। जय श्री राम, ये देख लिखा है। ये हरे डोंगा पथरा। देखो, अतना बड़े पत्थर हा, एक छोटे से पत्थर में माढ़े है। हाँ, ये कैसे टाइप के माढ़े होही, देख ना, एकदम है चेहे में। जय जय श्री राम। जय जय श्री राम। ढपेल तो वाला होई तेरे पेले रहा। अउ जस्ट मंदिर मन ला पूरा घूमे के बाद में हमन ला पहुंचा लिस बेंदरा हा। अउ हमर एक झन संगवारी ह प्रसाद लेके धरे रिहिसे, ते पूरा झपड़ दिस हवे अउ खा दिस हवे। संगवारी हो, अब पूरा हमन घूम रहे हन अउ घूमे के बाद में हमन ह अब उतरत हन। बहुत अकन जगह घूमे हन, हमन कंफ्यूज हो गेन कि भीम पाँव काला कथे, इसी के लिखने वाला देखेच रहे हन भीम पाँव ला, लेकिन हमन नहीं समझ पान कि इहीच ला कथे के। हम बहुत अच्छा से घूमे हन अउ बहुत एकदम अच्छा भी लागिस हे। अउ कौन कौन ह यहाँ आ चुके हवो, कमेंट करके बताहू, अउ कौन कौन ला ये जगह ह एकदम अच्छा लागथे।